श्रीनवयोगीन्द्रनाथस्तोत्रं वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र
शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय
योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं
देवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा। वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा। वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा। वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु न सदा। वन्दे श्रीभगवद्रूपं कपिं योगीन्द्रसंज्ञकं मच्छेन्द्रनाथं श्रीदत्त शिष्येन्द्रनवनाथकं वन्देऽहं भगवद्रूपं
हरिं गोरक्षसंज्ञकं नाथं द्वितीयं मच्छेन्द्र शिष्येन्द्रं द्वैतवर्जितं वन्दे जालन्धरं नाथं योगीन्द्रं चान्तरिक्षकं तच्छिष्यं कानिफं वन्दे प्रबुद्धं बुद्धिनायकं वन्देऽहं चर्पटीनाथं पिप्पलायनसंज्ञकम् आविर्होत्रं च योगीन्द्र नागनाथं नमाम्यहं नमो भर्तृनाथाय योगीन्द्रद्रुमिलाय च नमो रेवणसिद्धाय चमसाय च योगिने नमो गहनीनाथाय करभाजनयोगिने प्रणमामि श्रीनिवृत्तिनाथं ज्ञानेश्वरं तथा सोपानं मुक्तिजननी दत्तछात्रपरम्परां वन्दे दत्तगुरुं वासुदेवं गुरुपरात्परं योगिराजावतारं तं योगज्ञानाब्धिनाविकं मूलप्रकृतिकविष्णुसा अवतारा पान्तु नः सदा।